अस्सलाम वालेकुम। अॼु आहे 22 मई थर्सडे, सुबुह जा थिया आहिनि 9:30 ऐं अॼु मां सोचियो अॼु मां बसि सॼो ॾींहुं रेस्ट कंदमि ऐं कोई कमु न कंदमि, इन करे व्लॉग बि न ठाहींदमि। पर पोइ मूंखे मज़ो न आयो। मां सोचियो कुझु न कुझु त ज़रूरु कंदमि, त पोइ भला व्लॉग छो न ठाहियां। तव्हां सभई इंतज़ारु कंदा आहियो, सो इन करे व्लॉग ठाहिण जे लाइ मां अची वई आहियां। सुबुह खां बसि मूड न हो मुंहिंजो कुझु बि करण। सो ॾिसूं था छा थो थिए। ज़ाहिर खाधो पचंदो, इहे ज़रूरी कम जेके रोज़मर्रा जा हूंदा आहिनि उहे थींदा लाज़मी इंशाअल्लाह। बाक़ी एक्स्ट्रा कम जीअं रिली जो अॼु मुंहिंजो इरादो न आहे कुझु सिबण जो, त ॾिसां थी छा थी करे सघां, छा करे थी सघां, त पोइ उहो तव्हां सां शेयर कंदमि इंशाअल्लाह। फ़िलहालु त प्लांट्स जो हाल अहिवाल आहे, ख़ैरु ख़बर आहे। लॻे थो हिकिड़ो गुल निकिरंदो अॼु हिन में, ॿियनि जी ख़बर न आहे, ॿियनि जी ख़बर अलाह खे। सो माशाल्लाह प्लांट्स हैप्पी लॻा पिया आहिनि। कल्ह त हिते डिॼी वियमि एॾो, मां न हूअं एॾो भउ न थींदो आहे मूंखे, पर ओचितो जो हथ में हली अचे त पोइ माण्हू छा करे, त पोइ त चिरक निकिरंदो ई आहे न। सो इंशाअल्लाह बाज़ारि वञिबो त बाल्टी ज़रूरु वठी अचिबी, छो त हीअ हाणे मोकिलाए वई आहे सफ़ा मना थी करे, त मूंखे हथु न लायो। ऐं ॿियो कुझु ॻाल्हाइण लाइ घणो न आहे। हा, अदी नुसरत नाज़ कमेंट कयो त मुंहिंजी ॾाढी दिलि थी चए त मां रिली ठाहियां, पर मुंहिंजूं टुकरियूं मूंखां सुठियूं सही नथियूं कटिजनि, यानी कटिंग सही नथी थिए। त भई ॻाल्हि इहा आहे त तव्हां सोचींदव त मां रिली ठाहियां ऐं पोइ मुंहिंजो कमु सही थिए, इहो नामुमकिन आहे। छो त इहा जेका आहे न शइ, सफ़ाई जेका हथ में आहे, उहा ईंदी आहे प्रैक्टिस सां। सो मां बि जॾहिं पहिरियों दफ़ो ठाहियो हो त टुकरियूं घटि वधी हुयूं, कॾहिं बि मूंखां सही कोन कटिबियूं, न सही ॻंढिबियूं, मतिलबु ख़राबु कमु करे करे, ज़्यान करे करे, फाइनली हिन उमिरि में तव्हां सोचो त सॼी उमिरि हई आहे मां इन कम ते, त हाणे जो मुंहिंजे कम में परफेक्शन आहे, त इन जो रीज़न इहो ई आहे त मुंहिंजी उमिरि भर जी जेका आहे प्रैक्टिस आहे। त परफेक्शन जेका आहे उहा कॾहिं बि तव्हांजी हिकदमि न ईंदी। तव्हां ज़रूरी न आहे सॼी रिली ठाहियो, तव्हां कंहिं नंढी शइ ते ट्राए कयो, को दस्तरख़्वान ठाहियो पैच वर्क जो, ठीकु आहे, टुकरियूं कटे उन मां ॻंढे संढे को दस्तरख़्वान ठाहियो, या को कुशन कवर ठाहियो, ऐं को टेबल ते रखण जो को सेंटर पीस ठाहियो। पोइ ईअं तव्हां नंढियुनि शयुनि ते पंहिंजो हथु साफ़ु कयो, जॾहिं तव्हां ॾिसो त भई हा मुतमइन थी वञो, जॾहिं तव्हां त कुझु सही कमु थी रहियो आहे, पोइ तव्हां बिस्मिल्लाह कयो रिलीअ ते। त मां बि ईअं ई कयो हो। त शुरू में मां सिर्फ़ु इहे स्क्वायर्स ठाहींदी हुअमि, टुकड़ा ॻंढे बसि नंढा नंढा पिड़ ठाहे, पीसिस ठाहे रखंदी हुअमि, ऐं पोइ मूंखां उहे कंप्लीट न थींदा, मां उहे ॻंढे न सघंदी हुअमि, मूंखे ईंदो ई न हो। पोइ अम्मा उहे वरी पैसा ॾेई कंहिंखां न कंहिंखां ॻंढाए वठंदी हुई। त ईअं ई थींदो आहे। तव्हां ॾिसो, कुकिंग ॾिसो, कोई बि कमु ॾिसो, त तव्हां उथंदे ई उनखे परफेक्ट तरीक़े सां न करे सघंदा आहियो। तजुर्बा करे करे, प्रैक्टिस करे करे, पोइ इंसान खे उन में हथ में सफ़ाई बि अची वेंदी आहे, ॻाल्हि बि सम्झ में अची वेंदी आहे त छा करणु घुरिजे, छा न करणु घुरिजे। त इहो तरीक़ो हूंदो आहे कम में कामयाबु थियण जो, कंटिन्यू प्रैक्टिस। सो मां तव्हांखे इहा ई सलाह ॾींदमि त नंढियुनि नंढियुनि शयुनि ते, जीअं चयोमांव दस्तरख़्वान आहे, कुशन्स आहिनि, वेहण जी छऊं आहिनि, ऐं मानी रखण जा नंढा नंढा कपिड़ा, उहे तव्हां ॿ टे टुकरियूं कटे ॻंढे उन मां पैचवर्क जा ठाहियो, त उहे सुहिणा बि लॻंदा ऐं तव्हांजे हथ में आस्ते आस्ते सफ़ाई अची वेंदी। ऐं पोइ जॾहिं तव्हां परफेक्ट थी वञो त पोइ बिस्मिल्लाह कयो वॾनि कमनि ते। सो इहो ई तरीक़ो हूंदो आहे। सो मूंखे ख़बर न आहे त हाणे मां छा कंदमि। मां हिन महिल ताईं सिर्फ़ु ज़हरा जी मानी पचाए आई आहियां, पाण सुबुह सवेर हल्को फुल्को नाश्तो कयो, ऐं घर जी सफ़ाई थी वई आहे, ऐं थांव धोई रही आहे हिन महिल। सो इहो आहे कमु, ऐं प्लैनिंग काई बि न आहे मुंहिंजी, छा कंदमि। हा, गोश्त कढी रखियो आहे, ग्वार सुराण राति कटे रखी, त गर्मीअ में इहा मुंहिंजी फेवरेट भाॼी हूंदी आहे। कल्ह तूरियूं पचायूं, त इहे ई शयूं हूंदियूं आहिनि लाइट, जेके आहिनि खाइण में, हज़म थियण में, ऐं दिलि ते ईअं बोझ बि न थी पवंदो आहे गर्मीअ में। हल्के मिर्च मसाले सां जेकॾहिं पचाइजनि त पोइ वाह जो कमु थी वेंदो आहे। हे ॾिसो, हीअ आहे अनारकली, यानी ॾाढ़ूअ जी मुखड़ी। मां कोशिशि बि कई त हिकु ॿ दफ़ो हिननि खे संभाले रखां, सुकी वञनि त कुझु हिननि जो यूज़ कयां, पर सुकण खां पोइ वीचारियूं सफ़ा अलाए छा थी वञनि, कंहिं कम जूं नथियूं रहनि। सो बहरहाल इहे अथव हाल अहिवाल। सो ॾिसूं त हाणे छा थो थिए अॻियां, उहो तव्हां सां शेयर कंदा। ज़हरा वञी चुकी आहे ऐं मां हिते गोश्त चाढ़ियो आहे। फ़िलहालु हिन में रुगो मसाला ऐं ऑइल विधो आहे, बसर टमाटर न विधा आहिनि, थामनि जो ढेर आहे, ऑइल जो कंटेनर बि जंहिं ॾींहुं ख़ाली थींदो आहे उन ॾींहुं धोआरींदा आहियूं, ड्राई करे पोइ हिन में नओं तेल लाहींदा आहियूं।
भाॼी वारो आयो, उनखां सिर्फ़ु टमाटा वरिता छो त टमाटा ख़तमु थी विया, टमाटर पेस्ट बि बसि शायदि हिकिड़ो या ॿ बचिया आहिनि। ऐं हे गर्मो वरितमि, उनखां सवा धाणा ख़तमु थी विया नंढी बॉटल मां, ऐं मिर्च ख़तमु थी विया। त हे मिर्च ऐं धाणा इन्हनि ॿिन्ही में लाहे चुकी आहियां। ऐं ॾिठुमि त हे दाल बि ऑलमोस्ट ख़तमु आहे, हीअ हाणे वठी आयासीं, त कोशिशि कंदमि त इहा बि मां हिन में लाहे छॾियां। बसर कटे ॿोड़ में विझणो आहे हाणे, ऐं टमाटर विझणो आहे, अदरक थूम बि विझणी आहे। अदरक थूम जेका मां उन ॾींहुं 2 ॾींहं अलाए 3 ॾींहं पहिरियों पीही ऐं रखी हुअमि फ्रीज़र में, त उहा अञा ताईं मां उन मां कढी बॉक्स में शिफ्ट न कई आहे, त उहो बि सभु कमु मूंखे हाणे करिणो आहे। माशाल्लाह हे बॉक्स भरिजी वियो, सॼा टुकड़ा टुकड़ा करे अदरक थूम जीअं मां हिन ते लेयर करे फ्रीज़ कंदी आहियां, त उनखे कटे नंढा वॾा टुकड़ा कया अथमि, त ज़रूरत जे हिसाब सां उहो इस्तेमालु थींदा। हे वापसि फ्रीज़र में वेंदो, ऐं हे जेको ढक ते लॻियल आहे इहो हाणे वारी बोड़ में विझंदमि। 11 थियण वारा आहिनि ऐं खीर वारो अचण वारो हूंदो। हे आहिनि उहे टुकड़ा जेका मां रिली ठाहे रही आहियां, उन्हनि खे मां अलॻि करे छॾिया, छो त हिननि खे मां ॿिए कंहिं हंधि यूज़ न कंदमि जेसि ताईं मुंहिंजी रिली न पूरी थी वञे। ऐं हे जेका कोटी जी कटिंग करे रखी हुअमि, ऐं हे हुनजो अस्तर, इहे सभु मां हिकु पासे करे छॾिया आहिनि। कोटी सिबणी आहे, बाक़ी रिली त मुंहिंजी ॾाढो टाइम टेकिंग ऐं इलाही ड्रिघो हिकिड़ो प्रोजेक्ट आहे जेको हलंदो। हिते मां कढिया आहिनि कुझु ॿिया टुकड़ा, जंहिंमां मां कुझु ॿियो ठाहे रही आहियां। अचानक सां मुंहिंजे ज़हन में आइडिया आयो, जेको अलाए कॾहिं खां हुयो पर हमेशह विसरियो पियो हूंदो हो, त मां सोचियमि त न बसि हाणे इनखे पूरो करिणो आहे। शुरू ई न थियो आहे, अञा वरी पूरो बि करिणो आहे। सो अलहमदिल्ला शुरू थींदो त पूरो बि थी वेंदो। हे ॾाढा प्यारा प्यारा प्रिंट्स कलर्स मुंहिंजे ज़ख़ीरे मां निकिता आहिनि, ऐं मां इन्हनि जी हाणे कंदमि कटिंग। थोड़ा वॾा वॾा पीसिस ठहंदा, हे बि टाइम टेकिंग आहे, पर इहो मूंखे ईद खां पहिरियों पूरो करिणो आहे। हिननि मां कुझु ईद जे लाइ ठाहियां थी, बसि इहो तव्हांखे ॿुधायां थी। छा थी ठाहियां उहो जॾहिं ठहंदो त तव्हां सभु ॾिसंदव यकीनन, ऐं वाह जी शइ ठहंदी इंशाअल्लाह। 12:30 थिया आहिनि, कटिंग जो सिलसिलो जारी आहे। विच में 1-2 फ़ोन कॉल्स बि अटेंड कयमि, उन्हनि ते काफ़ी टाइम लॻो। ऐं डिफरेंट प्रिंटेड प्लेन, हे प्रिंट आहे, ऐं हे प्रिंटेड सभु हाणे प्लेन जी वारी आहे। ऐं उन सां गॾु गॾु कटिंग जारी आहे, त ख़ज़ानो बि जमा थो थिए। नंढा नंढा पीसिस लेफ्ट ओवर जेको बि थींदो उहो वरी कंहिं ॿिए प्रोजेक्ट जे लाइ ज़िंदगी रही त कमु ईंदो। सो हाणे किचन में हलां, पहिरियों ॿोड़ खे फाइनल कयां। उन में ग्वार मां अञा ताईं न विधी आहे, गोश्त ॻरी वियो हूंदो, उनखे भुञंदमि ऐं उन में वञी ग्वार विझंदमि। ॿोड़ जी बाहि तेज़ कई अथमि। अदरक थूम मां पीठल हिन में विधी, पर 1-2 ॻड़ियूं सॼी थूम जी विझी छॾियोमांसि। उहे बसरनि सां गॾु गॾु हिन में हे ॾिसो बिल्कुलु मैश थी वई, हे बि ॻरी वेंदी। हिनखे भुञंदमि हाणे थोरो, उनखां पोइ हुन में ग्वार विझंदमि, थोरी ॾही शामिलु कंदमि। ऐं ग्वार जूं बि इलाही सारियूं रेसिपीज़ आहिनि, 2-3 त आहिनि पक। एग्ज़ैक्ट मूंखे नंबर यादि कोन्हे त घणियूं आहिनि। तो बहरहाल हाणे ॿोड़ में जेको आहे ग्वार विझी, उनखां पोइ वरी मां वापसि कटिंग करण जे लाइ वञी वेहंदमि। माशाअल्लाह इहा हाणे हल्की बाहि ते पचंदो। गोश्त अधु ॻरियो हो, जेसि ताईं ग्वार ॻरंदी त गोश्त बि ॻरी वेंदो। थाम अंदरि करे छॾिया इलाही, चमचा वग़ैरह बचियल हुया, उहे हाणे मां अंदरि कया। फाइनली जेको आहे क्लीन थी वियो हितां सॼो एरिया। हाणे वापसि कटिंग। 1:30 थियण वारो आहे, ऐं मां इलाही सारा पीसिस कटिया आहिनि, पर अञा कटिंग मूंखे इलाही करणी आहे, छो त जेको कुझु मां ठाहिण वारी आहियां उन में ॾाढा टुकड़ा लॻंदा। ऐं मूंखे ख़ुशी आहे, मुंहिंजो इलाही सारो कपिड़ो बि यूज़ थींदो, त पोइ मां ॿियो बि वठी सघंदमि। सो बहरहाल ईद खां पहिरियों त मुंहिंजो बिल्कुलु बि इरादो न आहे काॾे बि संडे बाज़ार ऐं हेॾे होॾे वञण जो। इंशाअल्लाह वधीक ॼाण एमरजेंसी आई आहे, ॿिए कंहिंखे ज़रूरत हूंदी त पोइ मां करे वठंदमि। सो ऐं हेॾे मज़े मज़े जा पीसिस कलरफुल सुहिणा जमा था थियनि, दिलि ख़ुशि थी थिए मुंहिंजी। इहो वरी हिकिड़ो ॿियो प्रोजेक्ट माशाअल्लाह। ऐं इहा त ज़िंदगी आहे, जेसि ताईं इहो सभु कुझु हलंदो रहंदो। सो हाणे बुख बि लॻी आहे मूंखे पाण खे, ऐं नमाज़ जो बि टाइम थी चुको आहे, पर हाणे सोचां थी पहिरियों वञी मानी पचायां। ऐं हे अॼु कटिंग जो ई सिलसिलो हलंदो, मां नथी सम्झां त अॼु मां सिलाई शुरू कंदमि। सो ॾिसूं था, कटियल हूंदा त पोइ त मसइलो ई न हूंदो आहे न, त मिंट में सिबजंदा वेंदा आहिनि। हे जेके मां पीसिस खयां आहिनि उहे 4-4 इंच जा खयां आहिनि, त यानी थोरा वॾा वॾा टुकड़ा आहिनि, त इहे जल्दी जल्दी ॻंढिजी वेंदा, ऐं जल्दी उहा जेका बि शइ मां ठाहियां थी उहा पूरी थींदी। सो किचन में हलूं पहिरियों। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। हिनखे मां हल्की बाहि ते छॾे वई हुयमि, पाणी हिनजो बसि ड्राई थियण वारो आहे। ऐं हिनखे साइड ते करे ऐं मां हेॾा मानी पचाए वठंदमि। 2 ई मानी पचाइणियूं आहिनि, त
त उहे पचाए वठां ऐं लॻे थो त गुआर ॻरी वई आहे ऐं सोचां थी त जीअं ॿोड़ तयारु थी वञे त पंहिंजे उन फैमिलीअ खे बि ॾेई अचां वञी या उन्हनि खे कॉल करे चवां थी को छोकिरो घर में हुजेनि त पोइ मूंखां घुराए वठनि सो मज़ो ईंदो आहे ॾाढो ईअं ॾियणु वठण में असांखे बि हिकिड़ो घर थी पियो जिन जे घरां असां ॾे कुझु न कुझु ईंदो रहंदो आहे ऐं असां वटां उन्हनि ॾे कुझु न कुझु वेंदो रहंदो आहे सो तक़रीबन ॻरी चुकी आहे गुआर बहरहाल जेसि ताईं मानी पचाईंदमि अञा बाहि ते पई हूंदी माशाल्लाह टे पहिरीं नमाज़ पढ़ी वरिती ऐं मां वापसि पंहिंजे कम ते अची वई आहियां त मां वरी कटिंग कंदमि जेके कलर्स न कटिया आहिनि माना हर कपिड़े जो मां ईअं थी कयां जो पूरो पूरो कटे ई थी छॾियां जेतिरो पीस आहे छो त मूंखे हुन में इलाही सारा पीसिस खपंदा ऐं इन केस अगरि बची बि पिया त मूंखे त को मसइलो न आहे वरी कंहिं ॿिए प्रोजेक्ट में यूज़ थींदा सो कयां थी हिते स्टार्ट ऐं ॿियो त राजमानी असांजी ॿाहिरि आहे कंहिं ॿिए हंधि हाणे ईअं था कयूं जेका फैमिली हिते शिफ्ट थी आहे न उन जो नालो थी मां रखां मुंहिंजी फेवरेट फैमिली सो मंझंदि मां पंहिंजी फेवरेट फैमिली ॾे मोकिलियमि गुआर बि ऐं हुननि असांजी राजमानी कई आहे त असां राजो उन्हनि ॾे वेंदासीं सो फ़िलहालु मां कयां थी कटिंग 7 थियण वारा आहिनि ऐं मां वञा थी पंहिंजी फेवरेट फैमिली जे घर कटिंग मां इलाही सारी कई आहे खोड़ सारा पीसिस कटिया आहिनि ॿिया कलर्स ऐं अञा कुझु बाक़ी आहिनि तंहिंजे करे हिननि खे हिते छॾियां थी ऐं हाणे असां राति जी मानी वानी खाई पोइ पंहिंजे घर वापसि ईंदासीं इंशाअल्लाह असांजी नमाज़ पढ़ी वरितमि ऐं मां हिते अची वई आहियां ऐं हिते दावत जी तयारी थी रही आहे सो जेको बि हूंदो गॾिजी सब्जी खाईंदासीं प्रिंट वणे थो मूंखे छो त मूंखे गुल फुल ॾाढा वणंदा आहिनि तंहिंजे करे डिनर टाइम मुंहिंजी फरमाइश ते अछा चांवर पका आहिनि सुराण जी फरमाइश ते बिरयानी आहे हे आहे बीफ ऐं हे आहे ब्रोस्ट ऐं हे आहे ट्राइफल उनखां सवाइ फ्रेंच फ्राइज़ अञा पंध में सो इहा आहे असांजी दाल त मूंखां सब्र कोन थो थिए मां खाइणु शुरू थी कयां भई ॿियो को अचे न अचे थिया आहिनि 11:15 हिन महिल ऐं असां 10:30 बजे तक़रीबन हुतां वापसि आया आहियूं पंहिंजे घर सो हाणे मां पढ़ंदमि निमाज़ ऐं तव्हां खां मोकिलाईंदमि अॼु जे हिन व्लॉग मां असां इलाही इंजॉय कयोसीं मानी खां पोइ को कचहरियूं कयूंसीं त उन में इलाही टाइम लॻी वियो सो मोकिलाइणी आहे ऐं थोरो देरि थी वई आहे व्लॉग अपलोड करण में ज़ाहिर आहे उते मुंहिंजो इंटरनेट कमु न पियो करे तंहिंजे करे सो मुंहिंजे तरफ़ां इलाही सारो प्यार इलाही सारियूं दुआऊं ख़ुशि हुजो आबाद हुजो इंशाअल्लाह असां सुभाणे वारे व्लॉग में वरी मिलंदासीं सुभाणे ताईं अल्लाह वाही